अक्षय, नाम ही नाम शहर है इसका तो। इसकी हालत तो गांव तै भी बदतर है। अरे, इब तो फिर भी ठीक हो गया। जब हमने खरीदा था ना, उस टाइम आड़ै अलावा धोरै एक भी मकान कोनी था। ये सारे बाद में बणे हैं। अरे, इब तो है ना, तू आगै नै जाओगी ना, नया मकान बणन लग रहा है, कोई दिन में जब भर जावेगी। मन्नै तो एरिया घणा सा पसंद कोनी आया। तन्नै यो एरिया भी पसंद ना आता, कोई दिन में देखी सी कितनी कीमत हो जाएगी, फिर तू भाग भाग के न्यू कहोगी, आड़े दुआ दे प्लाट। देखो किसा पसंद आओगा। वाए तो कहूँ, ले ले प्लाट, फायदे में रहोगी। बेटा, या छोरी कौन है? माँ, या मेरी दोस्त है, गेला काम करै है और आड़ै प्लाट खातर आ रही थी, मेरे धोरै फोन करया, माँ, मेरा ही मकान आड़े है, आ जा। फिर मैं घर नै लिया। बढ़िया करया, अपना घर भी देख लेगी। और बेटा, तेरे घर में कौन कौन है? जी, मेरे घर में तो मैं हूँ और बस मेरा छोटा भाई है। माँ बाबू एक हादसे में एक्सपायर हो गए थे। अच्छा है बेटा, या तो माड़ी ए बणी तेरे गैल। देख ले माँ, कितनी हिम्मत आली है ना। इतना बड़ा हादसा किसी और गेल हो जाए ना, वो हिम्मत हार जाएगा। या देख, पढ़ लिख के कामयाब होई, इब अपने भाई नै भी संभाल रही है। देख, के सुणी छोरी है, या मेरी बहू होती तो मेरा बेटा भी खुश होता और मैं भी। और काम भी करण लाग रही है, किस तरह घर संभाल राख्या है। एक मेरे लिए नै देख ले, फूटी आंख भी ना सुहाती मन्नै तो या। के बात होगी आंटी, के सोचण लग गई? कुछ ना बेटा, आ जाओ, बाहर क्यों खड़े हो? चाय पाणी बनवा दूं? चल, उसनै कह दे, कॉफी बना देगी। हाँ। म्हारा घर का नाश करके छोड़ेगी के? माँ, मन्नै के कर दिया ये? या इतनी चाह बना के धर दी, तेरा बाबू बोरी गेर के जाया के चीनी की उड़ै। माँ, या तो थोड़ी ए चाह, वो थारे बेटे नै चाह। या थोड़ी ए चाह सै, सब नै पी ली, फेर भी या बच रही है। एक लुगाई है ना, घर बसाण खातर बेरा नी के के कर दे है, और तेरे तै घर के चार काम ना होते। माँ, मेरे पै जिसा भी काम होवै है, सारा दिन लागी तो रहूं हूँ। लागी रहे ना, पर लोगां तै दिखाण खातर। लोग न्यू कह देंगे कि मंजू की बहू कितना काम करे है, पर मन्नै बेरा है, मैं रहूं ना घर में तो मेरी छाती फूके तू। माँ, इसी तो कोई बात कोनी, मैं क्यों दिखाऊंगी लोगां नै? काम अपना, तो मैं अपना ही काम करण लाग रही हूँ ना। के खाक काम करे है? वा निखिल की बहू देख, इतना बढ़िया पोछा मारे है, चाहे जीभ तै चाट ले फरस नै, और माटी कोन लागे जीभ के। माँ, न्यू के किसे की रीस थोड़ी ना होवै है, वो अपना घर का काम करे है और मैं अपना घर का काम करूँ हूँ। उसकी होड़ करे है तू, ओढ़ण पहरण में करण लाग रही है, काम में क्यों ना करती? काम करया कर आगे होके नै, के भुंडार मचा राख्या रसोई में, यो मीठा उघाड़ा छोड़ राख्या, और या चाह किस तरियां खिंडा राखी है, लखण ले किमे, तेरी माँ नै यो ही सिखाया सै के? तो माँ, साफ सफाई करण लाग रही थी रसोई की, इब साफ कर दी हूँ 2 मिनट में बस। कह दे तो इब कर दूँ हूँ, सारा दिन लगी रहे, एक भी काम ना बने तेरे तै। अरे कित बड़ रही है? हाँ, आऊं सूं। इब कर दूंगी मैं। कर दिए ना, देख ले, देही बधा दूंगी तेरी, बहुत बर्दाश्त कर रही हूँ। सारे दिन घर के काम करी जाऊं हूँ और फिर भी डांट मार दे हैं। बेरा ना कौन सी गलती कर दी हूँ मैं। हाँ, के कहो थे? इतनी ऊंची ऊंची क्यां तै बोल थी? काम बिगाड़ी रखे है, बताओ, कहूँ भी ना उसनै। अरे एक बहू सै। फिर एक बहू तो सिर पे बैठा ल्यूं के, काम ना सिखाऊं? इसकी माँ नै तो किमे सिखाया कोनी। तो न्यू काम सिखाया करे, प्यार तै बोल, सारी चीज सीख जाएगी। प्यार तै भी बोल के देख लिया, कोनी समझ में आवे इसके। इतनी चाह बना राखी है और उघाड़ी ऊं छोड़ दे सारी चीजां नै कि मेरे जिनावर मुंह मार जा, म्हारा तो हो जाएगा नाश, मर जाएंगे हम तो, इसका के जाएगा? तू ए मरेगी सब तै पहले। रोज का काम हो गया तेरा यो, एक दिन का कोनी। हाँ, तो घर में तो मैं रहूं, मैं ही बोलूंगी। अक थम कहोगे, अच्छे लागोगे के? तो मैं या ए कहूँ हूँ, आराम तै बैठ के दो रोटी खा ले, राम भज्या कर। मैं राम का नाम लेऊं हूँ, जाऊं हूँ अपना टाइम पर मंदिर में, मन्नै ना बताओ। और लुगाइयां की बातां में ना बोल्या करो थम। मैं उड़ै बोल्या हूँ तेरे तै, जिद्दे एक और नै बुलाई है। तो मैं कौन सा गलत करूँ हूँ? उस बहू नै काम ए सिखाऊं हूँ, ना सिखाऊं के? काम सिखा, अच्छी बात सै, फिर सारी हाण बहू के गेल्या ना पड़्या कर। मेरी बात सुनो जी, मैं उसकी सासू हूँ, वा मेरी बहू है। म्हारे दोनों के बीच में आप नहीं बोलोगे। ठीक सै, मैं थारे बीच में कोनी बोलूंगा, फिर घर में रोला नहीं होणा चाहिए। कोनी होगा, मेरा तो पहले ही दिमाग खराब रहे है। एक तो या बहू सै, अर एक वा अक्षय गैल जो आई थी, वा भी छोरी सै, इतनी बढ़िया और इतना कमा लिया, प्लाट देखण आ रही थी, अर इब ले भी लेगी। और मेरी सुणो, बात करण का लहजा उस छोरी का इतना बढ़िया था, आंटी जी, आंटी जी करे थी। अक्षय गैल खड़ी तो इतनी सुथरी लागे थी, पूछो ना बात थम। के कहणा चाहो तुम? के कहणा चाहूँ हूँ, एक या देख लो, म्हारली बहू सुथरी भी ना लागे, गैल खड़ी या पासंग में भी कोनी अक्षय के। बहू में किम्मे कमी कोनी। तेरे ती मम्मी जी कह के बोले है। इसमें खूबी के है? आप अच्छी बात करण लाग रहे हो, सै किम्मे खूबी? काम तो मैं सिखाऊं इसने। कोई बात नहीं, एक घूंट चा बणा ले मेरे खातर, अर एक बार अक्षय ने भेजिए। ठीक सै, मेरी बात ना सुणियो कद्दे भी। अरे सुण ली। सुण ली। के होया बाबू, के कहो? आज ड्यूटी पे कोनी गया? थोड़ी तबीयत सी खराब हो रही थी, जद छुट्टी मार ली। अच्छा, वा छोरी कौन थी, आड़े ल्याया था? कौन, मधु? हाँ, तेरी माँ बतावै थी। अच्छा, वा तो आड़े प्लाट देखण खातर आई थी, मेरे धोरै फोन मार लिया तो मैं चला गया था, अर आंदे ने घर ने लिया। एक बात कहूँगा, बुरा ना मानिए, नू कुंवारी छोरी घर ने ल्याणी अच्छी बात कोनी। क्यों, घर ने अपणे बहू है। तो बाबू जाण पिछाण की है, गेला काम करे मेरे वहाँ। बेटा, गेली काम करे है, बहू का मन में फर्क आ गया, फिर दिक्कत बढ़ जाएगी। न्यू तो बाबू फालतू में फर्क आओगा, जब मेरे फर्क होंदा तो मैं ल्यांदा आड़े? मैं के कहणा चाहूँ हूँ, उसका रहन सहन पहनावा अलग है, आप ही गामां के आदमी हाँ, दूसरे भी देखें तो सौ बात बणावें हैं। तो के करना बाबू, टाल कर दूँ आगे तै? हाँ भाई, घणा ए जरूरी काम हो ना, जिद लिया कर। न्यू गेली आण दा भी सुथरा कोनी लागे भाई। गेला कड़ जाऊं बाबू, our new अच्छा भी ना लगता, कोई आस पड़ोस में आ रहा हो तो उस तै कह भी दिया करे। चलो छोड़ इन बातां तो, मन्ने 20 एक हजार रुपये की जरूरत थी। रुपये तो बाबू तन्ने बेरा पीछे लाग गए। अरे एकदम तो 20,000 रुपये कित तै होंगे? अरे वो संदीप आ गया अर न्यू बोला मेरी माँ बीमार है, अस्पताल में दिखा के ल्याणी है। मेरे पै नाट्या कोनी गया भाई। बाबू, फालतू में चक्कर में ना पड़्या कर किसे के। तन्ने बेरा है, ले लेंगे, बाद में दिन जाने मुंह बना देंगे। अरे छोरा ठीक सै, अर न्यू भी न्यू कहा करे, पड़ोसी का पड़ोसी काम नहीं आवे तो कौन आओगा भाई? चलो कोई ना, शाम तक करूँगा फिर मैं। हारी बीमारी किससे मास्क है? ठीक सै बाबू। दवाई पाणी लिया? ले आऊँगा, जाऊँ। और दाऊ दिखा लिए वायरल। और शाम में कढवा के दे दूँगा रुपये। ठीक सै। बेरा है, पहले मैं जिंदगी काट्या करता, इब मैं जिंदगी जीऊँ हूँ। जब तै तू आई है ना, सब किमे बदल गया, सब किमे अच्छा लागे है। इसा हाल मेरा है, जब तै तू मेरी जिंदगी में आया है, सब कुछ ठीक हो गया, पहले जैसा कुछ रहा है कोनी। पहले तो सौ टेंशन होया करती, लेकिन जब तै तू आया है, तन्ने मेरी सारी भड़क मेट दी, सारी टेंशन तू ले ले मेरे नाम की। अरे तो वाए तो कहूँ हूँ, मेरा आया बाद भी तू भड़क लेगी, फिर मेरा क्या फायदा होया? वो तो है ही। और ये जो तुमने मकान ले रखे है ना, वो चेंज कर दे यार, अच्छी जगह कोनी, कोई बढ़िया जगह दुआ दूंगा। तो ठीक है, कर लूंगी मैं तो चेंज, जिस ढाल तुम कहोगे न्यू कर लूंगी। और एक चीज और बोलनी थी। बोल। वो 25,000 रुपये चाहिए थे मन्ने। 25,000? के काम पड़ गया ऐसा? तन्ने तो बेरा है, भाई कॉलेज में जाण लग गया, तो उसके एडमिशन फीस के देने थे, और मेरा खर्चा पहले ही बहुत हो रहा है ज्यादा। पर कोई बात कोनी, अगर नहीं है तेरे पास, मैं और किते तै एडजस्ट कर लूंगी। मेरा होंदे होंदे किते और तै करेगी, या तो गलत बात है। अपना आप कर दूंगा एडजस्टमेंट। ठीक है तो। 25 चाहिए, उस तै फालतू चाहिए? 25-30 जितने भी बने उतने कर दियो। ठीक है। और बाकी जब मेरी सैलरी आ जाएगी, मैं सारे वापस कर दूंगी। मतलब तू वापस देगी मेरे तरफ ये, हैं? इसलिए दूं मैं? ना, तेरे भी तो खर्चे हैं। तो क्या हो गया फिर? चले जाएंगे खर्चे, बतेरा कमाऊं। ठीक है तो। चल आई। चल। बता, सारे कपड़े धो दिए और या बेरा ना कित रहगी। एक जगह भी तो ना धरे। रोज का काम हो गया इसका तो, आज फिर लाग रही है या। चल, उस दिन तो कह दी थी कि गलती तै लागी, आज भी गलती तै लागी के? सुनो के, सुनो हो एक बार। के हो रहा है? क्यां तै टाडै है? क्यां तै के टाडूं माँ, देखियो इसकी हरकत, देखियो इनकी एक बार। एक दिन पहले भी लाग रही थी शर्ट कै लाल लिपस्टिक, और आज फिर। तो इसमें हरकत के हो थी? गलत इल्जाम लगाओगी के मेरे बेटा पर? के हो गया? के है यो, देखियो एक बार, खुद ही देख ल्यो। उस दिन तो आपने कह दी थी कि गलती तै लाग गई, आज भी गलती तै लाग गई के? अरे तो इसा के है? आपने ना दिखती के है या? कलर लाग रहा है। क्यों जागते नै पांदी सुहाण लाग रहे हो? कलर है या? देखियो माँ, एक बार थम तो देख ल्यो एक बार। तो है के फिर, बता दे मेरे। लिपस्टिक कोन्या यो? और होठां तेरा दिमाग तो खराब हो रहा है के? लिपस्टिक है। अरे भाई, इसका दिमाग हो लिया खराब। माँ, मेरा दिमाग खराब ना हो रहा, दिमाग तो खराब थारे बेटा का हो रहा है। इस तै पूछो कि के है यो? के हो था? किम्मे भी कोनी। अर के बेरा तन्ने लिपस्टिक लगा दी हो, तू तो चाहवै न्यू है घर में कलेश हो। या बात खूब कही माँ थमने। इसी कुण लुगाई है जो अपणा आदमी पर गलत इल्जाम लगावेगी, वो भी इस तरीके तै? तू रही है रे, गलत ए लगावै है। इसी कोई बात कोना, पर मेरे तै एक बात बता दो कि कित कमी रह गई थी मेरे प्यार में, जो आपने ये सब कुछ करणा पड़ा है जाके बाहर। ओ, चुप हो जा। मेरा बेटा ऐसा होता ना तो तेरे जैसी इस घर में ना होती। जबान संभाल ले। माँ, मैं तो जबान संभाल के बोलण लाग रही हूँ, पर आप असली बात तो या है ना या। इसका काम करते नै जोर पड़ रहा है, बस इन्हें बहाने चाहिए। और अरे बाल कित आगे, लिपस्टिक कित आगी, कर दे, दो दे रंग दे। काम करते हां जी दुखी होवै है। काम करती हां ना जी दुखी कोनी हो माँ, तम खुद देख ल्यो एक बार कि के है ए, यो। के देख ली माँ, किम्मे हो तो देखां। इन आंखां नै ठीक करवा, समझ गई? के है यो? आजा माँ, फालतू बात पाणी इसकी तो हमेशा। खून पी रखा है। बेशरम। तो तेरी आंख्यां पै पट्टी बंध रही ना माँ यो, एक न एक दिन खुलेगी जरूर। और जब तक बहुत देर हो जाएगी। तू खुद ही ना चाहती अपणे बेटे नै समझाणा। बेरा नी भगवान भी मेरे तै कुण सी गलती की सजा देण लाग रहे, सारा घर का काम करण लाग रही। अरे कित कमी रहगी मेरे में? देख्या माँ कितना पागल बणावै थी। देख लिया मन्नै, तन्नै भी जाणू हूँ और उसनै भी जाणू हूँ। मतलब? हाँ, तेरी माँ सूं मैं, तेरा मुंह देख के बता दूँ तेरे मन में के सै। मेरा कौन सुन माई की का है? मन्नै बेरा पाट लिया, लिपस्टिक के निशान थे वो। तू तो बोली भी कोनी माँ। अच्छा, तो तेरे कानी नी बोलूंगी तो उस कानी बोलूंगी मैं? तो माँ तन्नै बेरा ए पाट गया तो मैं बता दूँ। हाँ, बता। वा छोरी आई थी ना उस दिन। हाँ। वा मन्नै पसंद करै, मैं उसनै पसंद करूँ हूँ। इसके गैल ब्याह तो थारी मारी करया था मन्नै। अरे वो तो ठीक हो गया सो हो गया, तू मेरा मुंह माथा फूक देता के इसनै पसंद करूँ हूँ। इब बेरा पाट गया माँ। इब बेरा पाट गया। इब काढ दे इसनै। भाई देख, मैं काढ कोनी सकती, पर जिस तरह तू चाल रहा है ना, न्यूए चाली जा, मैं तेरे गैल खड़ी हूँ। नू गैल खड़ी होणे में के फायदा माँ? फायदा क्यों कोनी? तू अपणे मन की कर ना, तन्नै घूमणा फिरणा उसके गैल घूम फिर, घर नै लेके आणी वा लेके आ, दुखी होके आप ए लिकड़ जाएगी। या बात तो ठीक है माँ तू। और? पर इस बात का किते जिक्र ना करिए बे। तू चिंता ना करे, मैं किसे आगे ना बोलूं, तेरे बाबू के आगे भी ना कहूँ या बात। और बोल। बस तो माँ तू गैल खड़ी है ना, तो जल्दी घर तै लिकड़ जाएगी। और के? अच्छा। ईब लगवाई थी, इनमें जर लग गया। ले बाबू। के बात है बेटी, तबीयत खराब है तेरी? ना बाबू, इसी तो कोई बात कोनी। ना बेटी, मैं सवेरे का देखण लाग रहा हूँ, तेरा मुंह उतर रहा है। अर इब भी झूठी हांसी हांसै है। बाबू, जिस लुगाई की जिंदगी तबाह होती हो ना, वा कुछ बोलण जोगी ना रहा करे, ना किसे आगै कुछ कहण जोगी रहा करे। ये बात के हुई है बेटी, मन्नै बता, मैं तेरा धर्म का बाप हूँ। बाबू, मेरे तै एक बात बताओ, मैं किसे तै गलत बोलूं हूँ के? मैं घर का काम ना करती के? बेटी, तेरी तो आज तक शिकायत ए कोनी आई, सारा घर नै तू संभाल रही है। फिर बाबू, मेरे गैल इसा क्यों होण लाग रहा है? घर में कोई मेहमान आ जावै नी, उसका भी मैं इस तरह ख्याल रखूं जिस तरह भगवान की पूजा करया करें। और मैं आप तै भी कदे उल्टी ना बोलती, कदे स्यामी ना बोलती। कोनी बोली कदे? बाबू, एक बात बता दे, मेरे में के कमी है? कोई गलती कर राखी के मन्ने? बेटी, बात ना घुमावे, बात सवा मन दाऊं बता। बस मैं बताऊं तो भी बाबू के बताऊं, मन्ने खुद ने शर्म आवे या बात बताती हाण। के बात सै, मन्ने बता। के हो गया इसा तेरे गेली? बाबू, मन्ने इसा लागे कि थारा बेटा गलत रास्ते चल रहा है। गलत रास्ते चल रहा है? इसा के देख्या बेटी तन्ने? बाबू, आज मैं सवेरे कपड़े धोऊं थी तो उसकी शर्ट पर लिपस्टिक का दाग था और वो आज कोन्या, मैंने कई बार देख लिया। अच्छा है बेटी, अक्षर है? कोनी बाबू, वो बाहर जा रहे हैं। तू चिंता ना करे, उसके हाड़ तोड़ूंगा, सब किमे समझ में आ जाएगा उसके। आ जाण दे घर ने उसने आज। मैं सुन, मेरे पे विश्वास रख, आज के बाद उसकी कोई शिकायत नहीं आओगी। मैंने माँ तै भी बताई थी बाबू, पर माँ ने भी उन्ने की साइड ली। कोई ना, तेरी माँ ने भी समझा दूंगा मैं। और बेटी, तू नू उदास ना रहा कर। ठीक है बाबू। एक बात और बेटी, या बात अपना घर तै बाहर नहीं जानी चाहिए। एक बार मन्ने फैसला ले लेण दे, उसके बाद तेरी जिंदगी जो तू चाहोगी ना, वो ही होगा। ठीक है बाबू, अगर थम इतनी बात कहण लाग रहे हो ना, तो मैं किसे आगे ना बताऊं। अगर बताना होता ना बाबू, तो आज तै पहले बता देती मैं। मैंने अपना घर क्यां तै भी फोन करके ना बताई कि मेरे गैल यो काम हो रहा है, क्योंकि इस घर की इज्जत मेरी भी इज्जत है बाबू, और इस घर की इज्जत बचाना मेरा फर्ज बना है। पर एक बात बता दे बाबू, एक लुगाई होण का नाता नहीं, दूसरी लुगाई ने कदे बर्दाश्त ना कर सकती वा। समझूं बेटी, सब कुछ ठीक हो जाएगा, तू चिंता ना करे, मैं समाधान कर लूंगा इस बात का। ठीक है बाबू, मैंने या बात इब आप पर छोड़ दी है, इब आप जाणो, आपका काम जाणे, मैं किसे तै कुछ ना बताऊं। तू रोटी पानी खा ले, सवेरे का देखण लग रहा हूँ। ठीक है बाबू। करड़ा काम कर दिया छोरा तन्ने तो। जै इस बात में सच्चाई है ना, मेरी तो नाड़ ए कट जाएगी शर्म के मारे। आ जा तू घर ने एक बार। ले भाई, मौसी तो जमा आराम तै सोण लाग रही सै। मौसी, राम राम है। राम राम रे हरीश। एक बात सै मौसी, तू बखते सोगी, बता सा दोफारा भी ना होया है। के करूँ रे, बस आँख लाग गई थी। तमाशा हो रहा मौसी, किमें माच्छर कोनी सोण दे, किमें आजकल लाइट इसी रहवै है। म्हारै तो काल मुश्किल तै लाइट आई है सांझ ती, अर इब तो 23 तारीख ती कट रही है। नु रात रात नै आवैगी, दिन में आवै भी कोनी। अच्छा रे, पूछे ना, लाइट ने तो बुरा हाल कर राख्या है। उरे इन्वर्टर है जब काम चाल रहा है, ना उरे भी लाइट ना रहती। इन्वर्टर भी जवाब दे दिया है मौसी, कई घंटे ती चालै है। बाकी नु होई चीज का सुख तो होए है। हाँ रे, न्याल हो रहे हम तो। और सुनाओ मौसी? ठीक सां, पर एक बात बता। हाँ रे भाई, इतनी बड्डी बात भी ना थी, अर तेरी बेबे ने तेरे धोरै फोन कर दिया। घर की बात घर में ही राखणी चाहिए ना, नू थोड़ी होया करे। म्हारी इज्जत नीलाम करे, इसका मतलब तो या। मौसी, पहले तो मेरे ती बात पूरी बता, फिर आगे बात करांगे। हाँ रे भाई, इसका मतलब तो यो हो गया कि थमने म्हारे पे कती भरोसा कोनी। सुनीता, ए बहू, तेरा भाई आ गया है। बेरा ना मौसी, मेरे थारी कोए बात समझ में ना आवे। राम राम भाई। राम राम बेबे, राम राम। राम राम तो ठीक सै। अरे तू फोन क्यों ना ठांदी बेबे? भाई, फोन किसे ठाऊं, बस काम में फुर्सत ना मिलती मन्ने तो। और बता, घर में सारे ठीक ठाक है ना? घरां सारे ठीक ठाक सैं। अरे यो काम धंधा तो सबके घरां में चाल रहा है। कम तै कम 5-10 मिनट घरां बात करया करे, राजी खुशी की पूछ्या करे, बतलाया करे। तू फोन ए को ठावै बेबे। बस भाई, कोन ध्यान रहा होगा। वो मैं चा बना रहा हूँ माँ। ठीक सै। मेरा तो टेंशन होगी, बता भाज्या आया हूँ वहाँ भाई। अच्छा तो न्यू कर, तू बैठ जा, बात कर ले, मैं बना दूँ। किसी बावली बात करण लाग रहे हो, थम बैठो एक बार बात करो, मैं बना के आऊँ चा। ठीक सै, बैठ भाई। अरे मौसा कित गा मौसी? शुक्र है, इसने किम्मे कोनी बताया। मेरे तो चिंता होगी थी, ना करेगी घर का नाश या। आजा। मेरे तो एक चीज समझ में ना आई। के ना आई तेरे समझ में? तेरी वाइफ को कोई दिक्कत कोनी? मैं आड़ै आगी सीधी सारे कमरे में। दिक्कत मैंने खत्म कर दी सारी। मतलब? मतलब यो है, एक दिन जो आपां गले लागे थे और तेरे पे गलती होगी, तेरे लिप्स के निशान आ गए इस पे। अच्छा। और फिर घर ना आवाज बखेड़ा कर दिया, ड्रामा कर दिया। उसके बाद में माँ ने मेरे तै बूझी कि बेटा साफ साफ बता दे, चल के रहा है। फिर? मन्नै बता दी कि थारे कहने पे शादी कर ली थी, मन तो कोनी मिल रहा, पसंद अगली नै करूँ हूँ। तो माँ भी तैयार थी। सच में? और के, लेकिन माँ ने मेरे ऊपर छोड़ दी। न्यू कहा, अगर मैं करूँगी ना, तो घणी दिक्कत आ जाएंगी। कल इसका भाई भी है, और भी प्रॉब्लम हो सके, गांव का कोई भी आ सके है। सही कहो या बात तो। ये मैं तन्नै आड़ै ल्याया, इसने बेरा पाट लिया कि एक दूसरे ने चाहवां हैं, ये भी अपने आप लिकड़ जाएगी। सही कहो। और पैंडा छूट जाएगा अपना। कुछ करना भी ना पड़ेगा आपां ने। यही तो बात सै। और ना गलत साबित होवांगे। यो सरप्राइज था। ये तो बहुत बढ़िया है। न्यू बता, खाओगी के? मैगी। तो यार, मैगी मुगी क्यों खाया करे? स्पाइसी रोटी। मन्ने बना के लानी पड़ेगी। वो रही नौकरानी, बनवा ले उस पे। उन्हें चाय बनानी ना आंदी। इस तरह झेल रहे हो उसने। कोई ना, थोड़े दिन की बात सै, कोनी झेलते ही, जल्दी लिकड़ जाएगी। ठीक है। फिर तू और मैं बस। के बात? क्यां तै चक्कर काटे हो रे? काम कोनी के? वो माँ, थारे ते एक जरूरी बात करनी थी। के बात होगी इब? बात के, थारा बेटा इब उसने लेके आ रहा घर ने। फिर तेरे के दिक्कत सै? माँ, दिक्कत ना दिक्कत ही है। क्यों? उसका आने का क्या मतलब है, क्या काम है माँ? अच्छी बात करण लाग रही है, मेरे घर में आवे जावे है वा। काम करे उसके गैल, आ भी कोन सकती? तो काम करे तो नू थोड़ी ना कि घर ने आई खड़ी रहती तीसरे दिन। तो तेरा किमे ठा के लेके जा, के अच्छी बात करे है तू? ठा के ले जाना तो बहुत कुछ ठा के ले जा माँ। कम बोल्या कर, तेरे ही मन में काला है, दूसरा ने गलत समझे है या। मैं ही गलत हूँ माँ। थारा बेटा जो पैड़ी चाल रहा है वो थमने कोना दिखता। के पैड़ी चाल रहा है? दिखण लाग रहा है। के? इब काम भी ना करे के? मैं जी तो इसा करे मार दूं तने, काम भी ना करे। इतनी साइड ना ल्यो माँ। हद हो रही है, के साइड ले ली? कहना के चाहो तू? मैं गलत का साथ दूं हूँ? हाँ, गलत का ही साथ देने लाग रहे हो तुम। बस, बहुत हो ली है, जबान ने उरे डाट लिए, बोले घणी है। वो काम नहीं करेगा तो खाओगी के? जो माणस काम करे उसके गैल, उन तो बोलेगा। बता, वा छोरी काम करे उसके गैल, उसकी क्या गलती? घर ना आगी तो हद है, उसकी इज्जत करनी चाहिए। जगह और उसने देख के ने दुनिया में ने कितनी एक लुगाई है, तू तो सब ते जलेगी फिर नू। देखी ना इसी। देख ले बेटा, इब तेरा हाथ में है, दो जिंदगी बर्बाद होण लाग रही है। अंकल जी, आपने मेरे धोरै फोन भी करया, आप मेरे ते मिलण भी आए, तो मैं समझू हूँ आप कितनी आस लेके आए होगे, लेकिन एक चीज है, बुरा ना मानियो, मैं उसने देखना नहीं चाहता। जिन हालातां पर मैं रह रहा हूँ ना, मन्नै ही बेरा है। बात तो तू ठीक कहे, ओड़ काम हो जा, आदमी उसकी शक्ल भी कोन देखना चाहवे। फिर यो धर्म का काम है, जो यो काम बन गया ना, म्हारी आत्मा आशीष देगी धरती के छोरे ने इसा काम करया, मेरा छोरा लाइन पा गया। धर्म, धर्म करदा करदा हार लिया मैं। बेरा ही कोन कितने एक धर्म करे हैं, लेकिन जिंदगी ने मेरे वा ठोकर मारी, मन्ने धर्म का नाम तै नफरत होगी। अर इब मैं धर्म ग्रंथ ये सब दूर भगा दिए। इब जो कुछ हूँ, सिर्फ मैं हूँ। ना तो इस धरती पे यो भगवान पैदा, अर ना किसी मूर्ति में, अर ना किसी का धोरै। चलो। यो सब की बस मजे लेवे हैं। वे किस तरह चालें हैं, किस तरह आवें हैं, किस तरह जावें हैं। ऊपर बैठा टीवी लगा रहा है एक, और उसमें नीचे देखण लाग रहा है कौन कितना दुखी है। जितना इंसान दुखी है ना, यो भगवान उतना ही खुश है। चलो बेटा, तेरा आली जो किसी में बीत जा, टूट तो जाए आदमी। अर या बात भी ठीक है भाई, कोई मानना ना मानना धर्म ने। तेरे माँ बाप की के इज्जत है तेरी नजरा में? मेरी खातर वे भगवान है बस। वे भगवान है ना। तो नू समझ ले, तेरा बाप खड़्या है और वो आपका बेटे की जिंदगी की भीख मांगे है। अंकल सर जी, आप मन्ने मजबूर करण लाग रहे हो। चलो कोई ना। बेटा, मजबूर तो मैं भी हूँ। घर ने छोरे की बहू का मुंह देखूं हूँ ना, घर ने बड़न जी कोन करता। लक्ष्मी वर्गी बहू आ रही है, उसका के कसूर है, वा क्यों भुगतण लाग रही है? नु कह्या करे हैं, म्हारा गाम में एक बूढ़ा इंसान था जो 135 साल का होके मरया था। वो नु कह्या करदा, बोल्या कोई कीड़ी मार दे ना, उसका पाप बेरा कोनी कौन से जन्म में आके लग जाया करे। कोई ना अंकल, आपने मेरे ते बेटा कहा है ना, तो आप खातर मैं इतना काम जरूर करूँगा। मैं चाहे किते भी पाऊँ, आप फोन कर दियो, मैं उसे टाइम पहुँच लूँगा। और कहो तो मैं थारे साथ ही चाल पड़ूँ। ना बेटा, जब तेरी जरूरत होगी ना, मैं जब भी बुलाऊंगा तन्ने। ठीक है अंकल जी, नु सोच लियो, थारा बेटा एक बार घर तै बाहर जा रहा। ठीक सै बेटा, तेरे ते यही आस थी। आ जाओ, एक भीतर बैठां, चाय पानी प्या दूं थारे ते। चल। अच्छा। के कही थी कि मैं बोलिए ना? के कही थी मन्ने? तो माँ, मन्ने कौन सी गलत बात कह दी? सही बात तो कही है, हिसाब की बात तो कही। डट जाओ रे, तेरे तो हजार बार समझा रख्या है, मेरा बेटा जो मन में आओगा ना, वो करेगा। और जो तने बीच में टांग अड़ाई है, टांगा ने काट दूंगी और किते लटका दूंगी बेरी पे। थम किसी माँ हो, थारा बालक गलत चालण लाग रहा है, फिर भी उसके सपोर्ट में खड़े हो। फिर बोले है, फिर बोले है। मम्मी तो की है, एक बार कुआरे पे आ जा। ना बोले, अरे कदे ना बोले, जान तो मार दूंगी इन सासों की। जीना हराम कर रखा है। तो माँ, मन्ने कौन सी गलत बात कह दी? सही तो कहण लाग रही हूँ। ये सही है के? नहीं, ये सही सै। तो गलत क्या बात कर दी? मेरे तो के है? के है? के चाहो तू? न्यू बता मन्ने। लिकड़ क्यों जाती है तो तू? कित लिकड़ जाऊं माँ? इसते बढ़िया तो ने मन्ने जहर ल्याके दे दो, जान ते मार दो। और रही बात घर ने जाण की, तो घर ने कोन जाऊं मैं, जे मन्ने जिंदा मार दो अड़े। क्योंकि मेरे बाप ने एक बात कही थी मेरे ते, देख बेटी, आज तेरी इस घर ते डोली उठण लाग रही है और तेरे सासरे तेरी अर्थी उठेगी। इस घर ने छोड़ के किते कोन जाऊं माँ मैं। हाँ, क्यों जाओगी, जब तन्ने सब किमे आगे तै आगे मिलण लाग रहा है? ओढ़ण का ले ले, खाण पीण का ले ले, क्यां की कमी कोनी, तू क्यों जाओगी? तू हमने मार के छोड़ देगी और किमे कोनी। ओढ़ण ना माँ, मन्ने इसा के मांग लिया, जो भी ल्याके दे हो वो ही पहर ल्यूं। अर खाण ने इसा मैं के खाऊं, दो टाइम की रोटी तो मांगू थारे पे। दो टाइम की रोटी, रोटी ना, तू सब किमे मांगे है। तो माँ, जो मैं बात कहण लग रही हूँ, या गलत है के? एक तू भी तो लुगाई है, एक लुगाई का होण के नाते तू नू देख ले कि दूसरी लुगाई का दर्द समझ सके, तू तो फिर भी माँ है। वो आदमी सै, किमे भी कर सके। आदमी लुगाई लेके आओगा के माँ? हाँ, ले आओगा। तेरे जिसी जे करम की होती ना, तो वो ना करता वो काम। पर तू कित्ते की कोनी। मेरा प्यार दिखता कोनी माँ, ना तो तन्ने दिखता, ना तेरे बेटे ने दिखता। रहण दे तू, तेरा प्यार के, किसकी बात करे है? तै क्यां का ज्ञान भी सै, बेलखणी तू। कोई देख ले ना तो सारा दिन खराब हो जा। फिर जो पहली बार देखण गए थे माँ बेटा, उसे दिन कह देते, अक हमने तू पसंद कोन्या। म्हारा माथा की फूट गई थी, कोनी बेरा था तू इसी लिकड़ेगी। मैं लूं से। जब दूसरी लुगाई का पट्टा बन जा ना आंख्यां के मां, तब कुछ ना दिख्या करे। इनको बोल ले ना, बोल ले ना, ना उरे गाड़ दूंगी जमीन में, समझ गई? नोस किते की, निर्भाग तू, मरे भी कोनी ना, म्हारा पांदा छोड़ री। माँ, पांदा छोड़ने की कोई खरीद के थोड़ी ले रही, कोई गां भैंस थोड़ी ना, जो पसंद ना आई तो उल्टी खूंटा खोल के दूसरा खूंटा बांधे। सात फेरे लेके आ रही हूँ, सात वचन ले राखे हैं, तो जिंदगी भर मैं कित्ते ना जाऊँ माँ, चाहे दुखी राख लो, चाहे सुखी राख लो। पर हाँ, एक बात जरूर कहना चाहूँ थारे ती कि जो भी इस घर में होण लाग रहा है ना, वो गलत होण लाग रहा है। म्हारा घर में होण लाग रहा है ना, तो गलत भी सही है। और मेरी बात सुन, जब फेरे करके आई थी ना तू, तो तलाक दे दे, छोड़ दे म्हारा पेंडा, तू भी राजी और हम भी राजी। कर दे कागज पे साइन, कर दे। मैं कित्ते साइन ना करूँ माँ, राजी तो थाम हो, मैं थोड़ी ना हूँ, मैं तो तू नहीं, तेरे देवते भी करेंगे साइन, आगे होकर देखिए तू। आ तो नीचे। कोई भी ना सुनता मेरे इस घर में बात, मैं किस आगे कहूँ? अर बाबू ने तो न्यू कही थी कि सब कुछ ठीक हो जाएगा बेटी, बस तू चुप रह। यो ही ठीक होना होवे के बाबू? मैं तो घर के आगे भी कुछ बताण जोगी ना रही, किस आगे बताऊं मैं और किसकी बताऊं? बताती हाण भी शर्म आवे कि न्यू कहूं कि मेरा आदमी गलत चल रहा है, दूसरी लुगाई लेना चाहवे। ले। या क्यों बुलाई बाबू तने? आ तो जाण दे। बाबू, उसका के करेगा? उसके धोरै फोन मिलाया है, उसने बुलाना लाग रहा है। मेरी जिंदगी का फैसला थमने लिया, थारी मान ली। ये मेरी इसके गेल ना बनती, उसके गेल मैं प्यार करूँ हूँ, उसके गेल रहना चाहूँ हूँ, थमने क्या दिक्कत है? अरे 5 मिनट तो रुक जा, मधु नै आ लेण दे। तो वा तो कहूँ, वा के कर देगी न्यारा आए? आ जाण दे, फेर बेरा पाट जा तने सारा। फेर बेरा पाट जा। लाग रहा है यो, जब इसका मन नहीं मिल रहा इस बहू गैल, नहीं रहना चाहता यो, तो आपको क्या दिक्कत है? के बात? ले, आगी मधु। इतना जल्दी क्यों बुलाया? इन्हें का तावड़ लाग रही है किमे। डट जाओ एक बार। डट जाओ एक बार। इब कड़ै मिलाओ फोन है। ऊपर आ जा बेटा। म्हारे घर की बात है, हम फैसला करांगे। क्यों किसी ने बुलाओ हो? के कर रहा है बाबू, किमे बताओ भी का? थम ए फैसला करदे ना, तो आज या मीटिंग कोनी होंदी। हद हो रही। यो कौन है? के चल रहा है बाबू यो? कौन आ गया यो? डट जा एक बार। मधु, दाऊ पिछाण दी होगी इसने तो। बता दे इसने कौन है। या के पिछाणेगी इसने? पूछ ले। मधु, जाणे इसने? तू आड़े के करे है? तू आड़े के करे? मतलब? कौन है यो? बताओ, कौन हूँ मैं? किमे बोलेगी? के कहे यो? मैं तेरे तै बूझूं हूँ। सही कह यो। मैं बताऊं बात के चल रही है? ना चाहते हुए भी या मेरी घरआली है, जो बिना तलाक मेरे तै दूर रहण लाग रही है। क्यों, के हो गया इब? तन्नै तो आजादी चाहिए थी, खुला आकाश चाहिए था, पंछी की तरियां उड़ना चाहवै थी तू तो। लेकिन तन्नै न्यू देख्या, तेरे जा पाछै, तेरे पीछे रहण आले इंसान, उनकी हालत के हो जाएगी? कौन देखे? अंकल जी, बात इसी है, या लुगाई कद्दे भी किसी का घर नहीं बसा सकती। इसकी खातर के कोनी करया मन्नै? तमनै तो सब क्यां का बेरा है। मैं अपने घर क्यां तै लड़के अलग रहण लाग गया सिर्फ इसकी वजह तै, ताकि या घरां रह जा, घर बसा ले। अर मेरे माँ बाप भी या चाहा करते कि कोई बात ना बेटा, हम तो अलग रह लेंगे, न्यारे हो जाओ, अपना घर बसा ले, क्योंकि तेरी पूरी जिंदगी पड़ी है। लेकिन इस औरत ने, इस औरत ने कदे भी मेरे खातर कदे नहीं सोचा कि यो भी इंसान तेरे तै प्यार करे है ना। इसने प्यार था तो अपनी आजादियां का सेती, और आज उन आजादियां का नाजायज फायदा ठाण लग रही है। रुक जा एक मिनट। बोल, के बोलेगा? जो ये कह रहा है वो सच है या झूठ? हाँ बेटा, सही कह है, गलती तो मेरी भी थी, पर मैं के करती, तेरे मोह में पागल थी। मन्ने बेटा ही खुशी दिखे थी, और इस बहू गेल्या मन्ने के के जुल्म नहीं करया। अर इसकी हिम्मत मानू हूँ, इतना कुछ बर्दाश्त करके भी या घर छोड़ के कोनी गई। हिम्मत नहीं, इसके संस्कारां की वजह तै। खानदानी बाळक सै या, इसने दो घरां की इज्जत बचाणी थी। इतनी बात सह के भी आड़ै खड़ी रही। हर एक बात इसने मन्ने बताई थी, बेटी, अर रात का सवेरा हो है। इस बहू ने कही थी, बाबू इंतजार करूंगी। वा बात सच आई। सुनीता, माफी के काबिल तो कोनी मैं, पर हो सके तो माफ कर दिए। कोई बात नहीं जी, एक गलती तो भगवान भी माफ करे है, मैं तो फिर भी इंसान हूँ। और बाबू, इसने काढ दे आड़े तै। चली जा बेटी। अर बेटा, शुक्रगुजार तेरे हाँ, तन्ने म्हारा छोरा घर बसवा दिया। बिग जोट चैनल देखने वाले सभी दर्शकों का बहुत बहुत धन्यवाद। मिलते रहेंगे हर शुक्रवार। नमस्कार।